आओ भाई। बता, कैसे बैठे? एकदम मस्त, थोड़ा स्टाइलिश जमना चाहिए। लड़का मन आजकल करवाते ना थोड़ा सा। अरे, ते टेंशन मत ले, ते आँखी मूंद के बैठ, तोर एक नंबर बाल काटत हँव मैं। हाँ। अब का हे ना, अभी सबो गाँव में आरक्षण आवत हे ना, वो आरक्षण चलत भैया। अउ ना, ये दे, कई झन हाँ भैया, का रोपेगा, फूटेगा, ये कैसे राशि था, ग्राहक भी कम देते बेटी से नहीं, इतना वो बचत। अउ ना, ये कई झन बैरी करे हे, तब तो मन के ना कुछ नहीं हो पाए, पूरा पैसा दे हुआ मन के, अबे लूटी बस। फंस गे भैया, पैसा फंसे छे। अरे ले रे भैया, मोर कतका बेर पारी आही गा? अब देख तू, अब देख तू, अब तू गया बेटा, अब तू गया। देख, तेरी औकात मैं दिखाता हूँ तुझे, देख। अरे दादा रे, एक नंबर। क्या जबरदस्त, बेहतरीन, मजेदार यार। हट। हाँ, इसने कोनो नहीं रखा है। नहीं। हाँ। देख तो सॉरी, देख तो सॉरी, देख तो सॉरी। मैं तो इसे साथ रह रहा हूँ कि फट गई कब भी ले। हाँ, ओके। करना तो करना। करना। चांदी से। अरे चांदी नहीं तो जाओ साला। एकदम जोरदार। अरे मैं 20 मिनट नहीं खुश कर दे।